ए पप्पा, अरे झोलवा ले ले जाहू ना, ना तो सब्जिया कौची में लेवा, ला पकड़ा। तो मगधी बुआ के जितना भी दर्शक हथिन, वीडियो देखी हथिन, सबके प्रणाम रहते। देखो दरअसल बात कौची है ना कि हमारे बाबूजी गेलथुन अभी सब्जी लावे लगी। उनका हम कही थली ना कि ए पापा ऑनलाइन मंगाला घरे जी, तो कहथिन ना हमरा ऑनलाइन में मन ना भरा हो, तो वो चल गेलथिन अपन सब्जी लावे लगी। लेकिन जितना भी लोग वीडियो देखी हथिन उन्हीं सबके कहेला चाहे कि अगर तोहनी सब घरे बैठल सब्जी मंगावेला चाह, ग्रोसरी के आइटम मंगावेला चाह, मेडिसिन मंगावेला चाह, या फिर अगर कोई किसान ये वीडियो देखी हथिन घरे बैठल खाद या बीज मंगावेला चाहथिन, तो उन्हीं सब ईज ऐप पर जा कर के ऑर्डर कर सकाथिन। ईज ऐप मार्केट में एगो नया एप्लीकेशन अयले है, ओकरा डाउनलोड कर ले हूँ, लिंक डिस्क्रिप्शन में दे देवल गेलो, चाहे कमेंट बॉक्स में हो तो जाके देख लिया। तो उन्हीं सब सबसे बड़का चीज जानो कोई चीज है कि एकरा पर दुकानदार भी रजिस्टर कर सका हथिन और अपन प्रोडक्ट के बेच सका हथिन। अगर तोहनी सबके लगा है कि हाँ तोहनी के प्रोडक्ट में दम है, आसपास के लोग के पता चले के चाहे, तो तोहनी सब रजिस्टर करके बेच सका है। 0% ब्रोकरेज हो अभी, तो जल्दी जा रजिस्टर करा। और हाँ, नया यूजर लगी बहुत सारा ऑफर है, पहला डिलीवरी पर भी अच्छा खासा ऑफर है एकरा पर ही। तो तोहनी सब रजिस्टर करके डाउनलोड करके सब देखला भाई कौची हवा, काहे कि अब हमरा जाए पड़तो, काहे कि सब्जिया वाला झोलो हमरे ना पकड़े पड़ते जी। चला जय मगध, जय बिहार, जय हिंद।